नमे जको वारसेकान वो किदे जको मालम करलेन कबूल करलिदे, कतो विश्वास किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हापण गो जको कार्यक्रमेमा अपोस्तलेर काम 18मो हस्सो 23मो हारी ताणो देवरी वातेउन ध्यान करलिदे छा। आजेर दाड़ो ईज हस्सो 24मो हारीती देवरी वातेउन ध्यान करते जावा। अपोस्तलेर काम 18मो हस्सो 24मो हारी। अलेक्सेंद्रिया कन कजको अपोलो कन एक यूदेवाळो एपेस्यारन आयो। ऊ पंडित लकमिले जेमा आचो कळता। भाईबंदो, ये हारीमा हापणने अलेक्सेंद्रिया कन कजको अपोलो दिकारो छे। ई आदमी यूदुड, एने मूसार धर्मशास्त्रमेर कारणे पक्कोई मालम। अपोलो कन कजको ग्रीक नाम ऊ। ई आदमी भड़क जेमा परल आदमीउमा एक वेन छे। ई अपोलो ग्रीस मलकेमा हुयो कोनी, मसिदोनियामा हुयो कोनी, लपण ई आदमी उत्तर अफ्रीकामा पैदा हुयो, कतो अलेक्जेंड्रियामा पैदा हुयो। ई अलेक्जेंड्रिया शारेने ग्रीक राज बंधायो। ये शारेमा मोट पढ़ाईर बड़ी छे। ई बड़ी सारी जगेमा सेती मोटो नाम काढमेलो छे। जूनो करारने ग्रीक वातेमा तर्जुमा किदे जको ये शारेमाज। अलेक्जेंड्रिया शारेमा यूदुलेने एक देवळ छे। धरगड़ियार संगमेर केंद्रम यरूशलेमेती अंतियोकियाने, अंतियोकिया माईती अलेक्जेंड्रियाने केंद्रमेर नई बदलावणी वो। अगड़ियार संगमेर चरित्राने रास दाड़े लगू ई अलेक्जेंड्रियार स्यार ठांसेरो वेन रे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई अपोलो मोटो पंडित लकमिले जेमा आचो कळता वेताणी रे। त्राज कोनी, आचो वाते करोळो आदमी, जूनो करारेर लकमिले जेमा आचो मालम करमेलो जको आदमी, ई ज्ञानीदार पंडित हन रो जको ई अपोस्तलेर काम 18मो हस्सो 25मो हारी। ऊ प्रभुर वाटेर कारणे सीख लेन ओर आत्मामा वतराळो वेन योहानेर बाप्तिस्माज मालम रतोई येसुर कारणे वाते कळेन जु केन बोधा करतो, देवेर घरेमा हिमतेती वाते करेनो सरू किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये अपोलोने प्रभुर वाट कांईको पक्को मालम कतो देवेर वातेर ताकत कसेको छको मालम छ जको आदमी। देवेर वातेने आचो ध्यान रकाडन सीखलेर लारज देवेर वातेर जोरेने ताकतेने ई मालम करलिदो। ई अपोलो पवित्र आत्माती भरान जोरेती छे। देवेर वात कतो एने कतराईको घणो खातर वेन छे। त्राज कोनी, पापेमा नास वेन जारे जको आदमीउर बारेमा कतराईको बोजाती छ जको आदमी ई। ई आदमी देवेर सेवाने भरपूर समर्पण करले जको आदमी ई। जेर वासुज पवित्र आत्मार गवाही दिनो। ई प्रभुर वासु भूख तरिसेती रेवाळो आदमी। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, अपोलो एक मोटो पंडित, ज्ञानीदार आदमी, कळता, सेती मोटो आदमी, प्रभुर कारणे छ जको वातेउने रात जतनेती आचो ध्यान रकाडन जनेउने बोधा किदो। येसु प्रभुर बारेमा कांई वतो सीखलिदो को, कांई वतो मालम करलिदो को, ऊ से सदा जनुन सिकायो। योहानेर बाप्तिस्मेर कारणे सदा बोधा किदो। एती लंगन आंग गो कोनी। ई आदमी येसु देवेर कारणे सामळो कोनी, लपण अकुला प्रिस्किल्ला एन ढैंकरन देवेर वाटेर कारणे आचो मालम किदे, बोधा किदे। अपोस्तलेर काम 18मो हस्सो 26मो हारीती प्रिस्किल्ला अकुला सामळन वन ढैंकरन देवेर वाट वन उज्जी पूरो मालम किदे। पच ऊ अकया मलकेने जावणो कन केलदो जना वन हिम्मत देन वन ढैंकरनो कन वत र जको चेलाउने कागद लके। ऊ वते आन कृपार कारणे नमे जने घण मद्दत दिनो। भाईबंदो, ई अपोलो रास ज्ञानीदार अकलेवाळो अकया मलकेन आन कृपार कारणे नमे जने घण मद्दत दिनो। अकुला प्रिस्किल्ला ये दोई जणा उंदेर घरेने खुराकीर वासु अपोलोने लेन गे जना वत देवेर आच खबर सामळो। आंग कन्नाय सदा ई आदमी सामळो कोनी। देवेर कृपार कारणे एन मालम छेनी। अत एक बीर छे, ई बीर सदा वन घणो मद्दत किदी। ई बीर अकुलाने प्रिस्किल्लाने कतराईको मद्दत किदी। ई बीर येसु क्रिस्तुर कारणे, ओर आच खबरेर कारणे वन मालम न करतो, वन मालम वेतो कोनी। अपोस्तलेर काम 18मो हस्सो 28मो हारी। येसु क्रिस्तु कन लकमेले जेने ऊ दकाळतो, यूदीवाळेर तकरारेन सीर मुणागे जोरती काट नाकतो आयो। लकमेले जेने आचो परकन येसु क्रिस्तु कन यूदुलेनन ओपातो रे। भाईबंदो, जूनो करार से खबरेउने बोधा करतो, आकरी प्रे बाप्तिस्म देरो जको योहानेर सेवार कारणे जनुन बोधा किदो। भाईबंदो, अकुला प्रिस्किला अपोलोने क्रिस्तुर कारणे बोधा किदे जना ओरमा नवो बदलावणी आयो। ओर पछ अपोलो अकयाने ओर पछ ग्रीकुमा छ जको संगमेन जाताणी वतेती कुरिन्थी संगमेन एथेंसु संगमेन दर्शन वो। वो संगमुमा येसु क्रिस्तुज मेसिया कन देव कन येसुज रकवाळो कन बोधा किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवरी वातेउन आचो सांभळो। पौलु भक्तिदार अंतियोकियान छोड़ दिनो जेर पछे अपोस्तलेर काम 18मो हस्सो 23मो हारीती तीनमो आच खबरेर यात्रान सरू किदो। पौलुने एपेसुमा धरगड़िया भावटी आई। ई सदा थोड़ासेक आदमी किजको कसुर बोधार कारणज। एर बारेमा अपोस्तलेर काम 19मो हस्सो अगड़ीर 7 हारीमा लखान छे। बाप्तिस्म देरो जको योहानेर नाईज कतराईको आदमियोने बाप्तिस्म देरो सरू किदे। लपण बाप्तिस्म देरो जको योहान ओर चेलाउने दुसरेउने बाप्तिस्म देर अधिकार कुणसी सदा दिनो कोनी। लपण योहान को, मार लार आरो जको पवित्र आत्माती अंगारेती तमेन बाप्तिस्म दच कन बोधा किदो। लपण अते एपेसुन आयो जको योहानेर चेला ओज उंदेर खातर आव जूं बाप्तिस्म दिने जूं अरत वेरो छे। जेर कारणज पौलु उंदेन दलकारेरो आयो। हनु बाप्तिस्मा आयो जको थोड़ासे कसुरेउने पौलु भक्तिदार समूर किदो। अपोस्तलेर काम 19मो हस्सो 1-2 हारी। अपोलो कोरिन्थीमा र जना ओ जको कांई कतो, पौलु उंच छ जको मलिकेमा फरन एपेसेन आन थोड़ोसेक चेलाउने देखन, तम नमे जना पवित्र आत्मान पाये कांई कन उंदेन पूछो। जना वो पवित्र आत्मा छ जको वातज हमेन कळो कोनी कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मोटो बोधा केवाळो अपोलोने पौलु अत भळो। ए अपोलोने येसु क्रिस्तु प्रभुर म्वातेर कारणे उहाटो उटेर कारणे मालम छेनी। लपण अकुला प्रिस्किला एर बारेमा वन के, वन छ जको ज्ञानेर वडिती बाप्तिस्म देरो जको योहानेर कारणे बोधा किदो। ए बोधार वडितीज जन सदा योहानेर बाप्तिस्मेर कारणे सीख लिदे। लपण इंदुने पवित्र आत्मार कारणे मालम छेनी। जेर वासु पौलु पूछो, तम पवित्र आत्माने पाये कांई कन? तम विश्वास करन छो जना पवित्र आत्मान पाये के कन पूछो जना वो के, पवित्र आत्मा छ कन सदा हमेन मालम छेनी कन के। लपण योहानेर बाप्तिस्मेर कारणे मालम कन के। इंदुने येसु क्रिस्तुर कारणे पेंतिकोस्त दाड़ेर कारणे असल मालम छेनी। जना पौलु को, अपोस्तलेर काम 19मो हस्सो 3मो हारी, जना वो हनुवत तम केर कारणे बाप्तिस्म लेलदे कन पूछते खम वो योहानेर बाप्तिस्मेर कारणज कन के। भाईबंदो, ए जन बाप्तिस्म लेन छे, लपण रक्षणा पाये कोनी। ए पवित्र आत्मान पाये कोनी जेर वासे रक्षणा पाये कोनी। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, कनावतो तू येसु क्रिस्तुने तार पूरो दिलेती विश्वास करची को, जनाज पवित्र आत्मार तरपेती नवो वेची, तार जीवणो बदलावणी वचे, उज्जोग दल लेची, त्राज कोनी, पवित्र आत्माती भरायची। पवित्र आत्मातीज विश्वासुलेर मळायमा भळची। कनावतो येसुन तारो देव कन विश्वास करलेची को, पापेन छोड़ दीची को, जनाज तार जीवणेमा एसे वचे। लपण एसे योहानेर बाप्तिस्म देरो जेमा छेनी कन हुयो कोनी। पौलुन मालम वो, जेर वासु पौलु को, तम येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़न वन मान लेन रक्षणा पावो कन को। जना वारसेक आदमी पौलु को जको वातेउन सामळन विश्वास किदे। अपोस्तलेर काम 19मो हस्सो 4-5 हारी। जेर वासु पौलु योहान वोर लार आरो जेने कतो येसुन मान लेणो कन पापेती फर जेने बाप्तिस्म दिनो कन को। वो वाते सामळन प्रभु येसुर नामेमा बाप्तिस्म लेलदे। भाईबंदो, योहानेर बाप्तिस्म उज्जोग दल लेलेने छ जको वेताणी छे। येसु क्रिस्तु राकड़ाने तयार वेने लेलदे जको बाप्तिस्म ऊ। लपण अब जन येसु प्रभुर साम फरन रक्षणा पावणो कतो पापेती फर जेने बाप्तिस्म छे। अपोलो बोधा किदो जना जन रक्षणा पाये कोनी। जना उंदेने येसु क्रिस्तुर कारणे कांई मालम छेनी। कना वतो पौलु बोधा किदु जनाज वोस्से रक्षणा पाये, उंदेर पापेती देवेर साम फरे, पापेन मान लिदे, पापेन छोड़ दिने, येसु प्रभुमा नवो जीवनेन पाये। अपोस्तलेर काम 19मो हस्सो 6-7 हारी, जेर पच पौलु उंदेर उंप्र हात मेलते खम पवित्र आत्मा उंदेर उंप्र आयो जना दुसरे दुसरे वाते करेनन देवेर वाते केने सरू किदे। वोस्से कम जादा 12 माटी। भाईबंदो, अते आदमी दुसरे वातेमा वाते किदे। ये वाते सेन अरथ वो, वो दाड़ुमा रोमा साम्राज्यमा एपेसी शार सेती घणो ठांसेरु वेताणी रे। पेंतिकोस दाड़ेर प्रभुर चेला कुकन दुसरी वाते वाते किदे को हनु जते एपेसुलेर विश्वासुल वाते किदे। उगमणे सामेती, पच्चमार सामेती आयोजक वत भळगे। वो दाड़ुमा एपेस शार अस्मान घणो मोटो वेन रे। हनु पवित्र आत्मान पायोजक विश्वासुल येसु क्रिस्तुर काणे आच खबर बोधा करेने भारी जोरेती ताकतेती भरान रे। ई एपेसीमा वो, जेर पच पौलु अपोस्तलेर काम 19मो हस्सो 8मो हारीती 10मो हारी ताणो, जेर पच वो देवेर घरेमा जान बोधा करतो, देवेर राजेर काणे तकरार करतो, कबूल करावतो, हिमतेती वाते करतो, 3 मीना काढो। पण थोड़ासे कठिन वेन न कबूल किदे जूं जनेर मळाय मुणागे ये वाटेन भांडते रे, जेर वासु उंदेन छोड़ देन, चेलाउन नाळी करन, हर एक दाड़ तुरुनु कजको एकेर मद्रासामा तकरार करतो रो। 2 वर्षे लगु हनु चालो, जेर वास युदेवाळन ग्रीस मलकेवाळ आसियामा वसरे जको से प्रभुर वाते सांभळे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, वार्षिक विरोध आयो जेर वासु पौलु देवेर घरुने छोड़ देर आयो। हनु देवेर घरुने छोड़ दिनो जेर पचे हर एक दाड़ तुरुना कजको बड़ीने जाताणी वते येसु क्रिस्तुर काणे बोधा किदो। ई बड़ी एपेसुलेर वासु छ जको 2-3 घंटा ये बड़ीमाज देवेर आच खबरेने पौलु भक्तिदार बोधा किदो। हनु पौलु 2 वरस आच खबरेने प्रचार किदो। येर वड़ीतीज आसियामा छ जको से देवेर वातेन सांभळे, कतो ग्रीकेवाळ युदुल से भळन सांभळे। वो दाड़ुमा देवेर आच खबर अस्मान घणो फैलो। ये वक्तेमाज कोलेसी संघ अस्मान घणो वो। रोमा शारेन पौलु गो कोनी जूंज रोमान उतरम लको। हनु कोलेसी शारेन गो कोनी जूंज कोलेसी उतरमेन लको। हनु गो कोनी जूं देवेर आच खबर प्रचार किदो कोनी जूं कुकन उतरम लको, पत्रिका लको कन कजको सोंच आता आपणेन आवचे। कुकन कतो तुरुना बड़ीर वड़ीती देवेर आच खबर से जागेन फैलन गो। हनु ये दोई शारेने देवेर आच खबर गो। कोरिंतीमा छ जको विश्वासुल पौलुने कोरिंतीने आ कन बलाये जना पौलु हनुज उंदेने लको। अगडीर कोरिंती पत्रिका 16मो हस्सो 8-9 हारी। जेर वासाबे वाटे पर तमेन देखेने मन खातर छेनी, मोटो सेवा करेने मन आचो वेळा मळी, मारुम पर फर पड़ेवाळ सदा छे। 2 वरस पौलु आच खबरेने प्रचार किदो जना आसियामा छ जको से देवेर वातेने सांभळे। हनु उजी कतराईको मलकेने देवेर आच खबर प्रचार वो। हनु प्रचार वेने पौलु एपेसी माहिती आच खबर प्रचार करेर वड़ीतीज वो। ई सासीज मोटो विचित्र, मोटो सेवा वेताणी छे। देव पौलुर तर्फेती मोटो सेवा करायो। अपोस्तलेर काम 19मो हस्सो 11मो हारी। उजी देव पौलुर हातेती मोट विचित्र कामेन करायो। मोट विचित्र कन कजको वातेने ग्रीक वातेमा वार्षिक वाते कन लकान छे। देव पौलुर हातेती सासीज कतराईको अचमकळार कामेन करायो। आत्मार वरमेती भरान पौलु भक्तिदार सेवा किदो। पौलुर सेवार समनक कतराईको सैतानेर परचो आयो। पण देव पौलुन आचो ताकतेने, जोरेने, शक्तिने, अधिकारीमेन दिनो। अपोस्तलेर काम 19मो हस्सो 12मो हारी। ओर जीवेने लागरो जको हातेर दस्तीने, कड़ेर पट्टीने दोकेवाळु कन लाये, जना दोक उंदेन छोड़ दिनो, भूतड़ी छोड़गी। भाईबंदो, पौलुर कपड़ामा सदा आचो करे शक्तिने, ताकतेने देव वोन दिनो। पौलु काम कर जना ओर दस्तीती मुंडो लुएवाळो कांई को। पौलु डेरा सीड़वाळो आदमी, ई कना वो कतो उंदाळेमा वो। पौलु काम कर जना ओर परिसना लुलेर वासु ये कपड़ा ओढई रे, ओर परिसनाती ये कपड़ा भरान रे। हनु रोजको ये कपड़ाउने जनेउर ढैं लाये जना, जन उंदेन छिंपे जना, रोग दोक आच वेगे, भूतरी धांसन डगरगी। लपण वो जागे मा एक नियम रे, ई नियम मतमेर वडी छ जको वो कांई कतो धोळो कपड़ाने से कामेर वासु वाड़कम करेवाळ, वो कपड़ा सदा धोळो आचो वेन रेणो कन खातर करेवाळ, से सदा हनु धोळो आचो रेणो कन खातर करेवाळ। लपण देव छ जको प्रभु उंपर दिकाव जेने अतरा घणो खातर करेवाळो कोनी। देवेन चावणो जको माईरो दल, उंपरेरो दल कोनी। ए वक्ते पर येसु प्रभु हापण सेर दलेने आरसी मा देख जुन देखरो छ कन हापण से वेन ए वक्ते पर हरदे लियावणो। येसु प्रभुने तार दल, तार सोच, तार वचावणो, तार उठणो, तार कामकाज, तार चालणी, से सदा मालम कन, वळकाणी कन, ए वक्ते पर हरदे लिया। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, तार दल कुकन छ को, एक हप्ता तोन तुझ परकन देखले, तार दले मा कुणसी कांई कूड़ कपट, पाप रतो, अब्ब जे वक्ते पर येसु प्रभुने मानले, वन छोड़ दे, प्रभु तार हर एक पापेने माफ कर दचे। वो प्रेमी वाळो तार पापेर वासुज येसु क्रिस्तु प्रभु ए धरतीर उंपर आताणी ओर जान दिनो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदारेर ए परशार कपड़ाने जनूर ढैन लाय जना दोक आचो वेगो, भूतड़ी धांसन डगरगी। एर वडीती देव पौलुन आचो शक्ति, अधिकार, जोर दिनो कन अत हापण मालम करलेणो। ओर कपड़ाऊ मा शक्ति छ कन जन मालम किदे, ग्रहण करलिदे। पौलुर हातेर कपड़ा दस्ती ओर परशानाती भरान रे। इंदुन देव परल आदमीउने, परल मतमेउने, चालरे जन दलकारेर वासु, उंदेन अक्कल केर वासु, ए कपड़ान वाड़कम किदो। ए मेलाल कपड़ाने, परशानार कपड़ाने, जन चिंपे जना, उंदेरो दोक आचो वेगो। अपोस्तलेर काम 19मो हस्सो, 13मो हारी मा छ जको, ए वातेउन आचो कांटेको, जना मलक फरेवाळ, मत्तर मारेवाळ छ जको थोड़ासेक यूदेवाळ, पौलु प्रचार कररो जको येसुर स्वागन तमेन हक देरो छु कन क जको वाते केन भूतरी लागरी जेर उंपर प्रभु येसुर नामेन केन सरू किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार कांई किदो तोई से सदा जन दिटे देकन देवेन विश्वास करेन अंगाए येसु क्रिस्तु कन वळकाणी करलिदे। कांई को मंत्रेती जनुने माया किदो कोनी, देवेर सत्यने आदमी वळकाणी करला जूं आचो मालम किदो, आचो बोधा किदो। अपोस्तलेर काम 19मो हस्सो, 14मो हारीती 17मो हारी ताणु छ जको, ए वातेउन आचो सांभळो। यूद जातेरो स्केवा कन क जको एक मोटो पुजारी सात जणा बेटावो हनु करते रे, जेर वासवु भूतड़ी, म येसुन ओळखुचुं, पौलुन ओळखुचुं, पण तम कुण कन पूछन, उ भूतड़ी लागरी जको वचकळन, उंदेर उंपर पड़न, दोईने घटान जीतगी, जेर वासवो से भुंगळे वेन, घायल वेन, वो घरे मांयती धांसगे। ई वात एपेसी मा वसरे जको से यूदू वाळेने, ग्रीस मलकी वाळेने मालम हुई जना उंदेन सेन डर लागो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळे जके वातेउने, येसु क्रिस्तु प्रभुने ओर शक्तिन छोड़ देन दूसरा आदमी कांई करो तोई, वो कांई सदा पारेनी। येसु प्रभुर शक्ति कसेक छ को भूतड़ीन सदा मालम। भाईबंदो, एर वडीती परल जनवती छ जको शार से येसु क्रिस्तुर कारणे प्रचार वेतो गो। ए शारे मा ए खबरेर वडीती धुजनी आन पड़ी। आदमी लोग चमकगे। पौलु किजोको अचमकळार वडीती एपेस शारेर बुनादी हाल पड़ी। जन से चमकगे। देवेर कामेर वडीती येसु क्रिस्तुर नाम मोटपण पायो। अपोस्तलेर काम 19मो हस्सो, 18-19 हारी मा छ जको ए वातेउन आचो सांभळो। नमे जको वार से कान वो किजको मालम करलेन कबूल करलिदे, कतो विश्वास किदे। उजी जादू सीख मिले जको वार सेक उंदेर किताबेन लान सेर मुणागे उंदेन बाळ नाके। वो लेको देखते खम उंदेर मोल 50,000 रुपया वेते। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळे कत छ जको देवेर वातेर सते कतरा जादू सीख मिले जको माया मंत्रे वाळ कतराई को ओड़पुदार उंदेर किताबे मा छ जको से सदा नकाम कन, दांड कन, उ से सदा ठाल कन मालम करलेन उंदेर किताबेने जादू सीख मिले जको वार से किताबेन लान सेर मुणागे उंदेन बाळ नाके जूं अत लकान छे। देवेर वातेर वडीती मालम कररे छा। वो लेको देखते खम उंदेर मोल 50,000 रुपया छ कताणी देवेर वातेर वडीती मालम वेरो छे। देवेर शक्तिर मुणागे, देवेर ताकतेर मुणागे, ए जगेर वडीती कुणसी सदा हुबर सकेनी। कांई वासा कतो ए जगेर वडी छ जको से मा नाश छे, लपण येसु क्रिस्तु प्रभुर शक्ति मा, ताकती मा जोर छे। मार प्रेमेर भाईबंदो, अबे लगु उजी कोनी, तमा मा येसु क्रिस्तु कन प्रभु कन मान लिदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। येसु प्रभुज सासो असली देव कन वळकाणी करलेन ओर भक्ति मा चालू करो। तमा मा कोनी जादू सिकमेले जको, आदमीने नंजर बंजरेती दलकारे जको रतो, डाकी जोगीती रतो, तमार से सदा येसु प्रभुर मुणागे नकाम दांड वेताणी छ कन मालम करलेन, येसुज देव कन वळकाणी करलेन ओर भक्ति मा चालू करो। कांई वासा कतो पैना समय माज कतराईको आदमी जादू सिकमेले जको उंदेर किताबेने लाताणी बाळ नाके छे। हनुज आजेर वक्ते प्रे तमार हर एक खराबेने नाश करनाको। येसु प्रभु मा आताणी नवो जीवणो पाताणी हर एक दाड़ खुशीती आनंदेती बंचु करेन सरू करो। मार प्रेमेर भिया, बाई, आजेर दाड़े लगु उजी तू येसु प्रभुन भक्ति किदो कोनी वतो, येसु देव कन वळकाणी करलिदो कोनी वतो, आजेर दाड़ोज येसु प्रभुने विश्वास कर, ओर नामे मा अर्जी कर, तून तार कटमाळो येसु देवेर भक्ति मा आचो रेताणी येसु प्रभु देरो जको भरपूर शांतिने पा कन प्रेमाती मालम करू छूं। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बेटी बेटाने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।